तो हेलो स्टूडेंट्स, वेलकम बैक टू योर फेवरेट चैनल। तो देखो पिलामाने तुम मैंने अष्टम श्रेणी पिलामाने मेसेज करल सर आमर फास्ट दिन आनुअल एग्जाम बा द्वितीय समाप्ति सूचक मान निर्धारण फास्ट दिन आमर इतिहास क्वेश्चन टी अच्छी। तो इतिहास क्वेश्चन ग्यारंटेड 100% रियल पेपर टी नहीं आसतु। तो पिलामाने आसी जाइए, तेणुक भिडियो टी शेष पर्यटन देखूँ एवं चलतु कौन क्वेश्चन अच्छी पढ़िया। देखो शिक्षार्थी नाम, रोल नंबर, विभाग, तारीख, विद्यालय नाम, ब्लॉक, जिला एरा सब तुम पकईदेव। मुझे लेट करूनी, चलतु प्रश्न कौन अच्छी डायरेक्ट देखिए। पिलामाने वीडियो स्टार्ट करने पूर्व कही रखुच्छी, जो मैंने चैनल को पिलामाने नुआ आसीच ते चैनल को सब्सक्राइब कर दियो। देखो सब्सक्राइब लिखाई थो, सब्सक्राइब कर दे कि सब्सक्राइब करके सब्सक्राइब को क्लिक कर गोटे ऑल नोटिफिकेशन लिखा था, से ऑल नोटिफिकेशन में क्लिक कर दियंतु। तो चलो डेरी न करी डिस्कशन करिया, केवल प्रश्न नुह प्रश्न सहित उत्तर। पिलामाने तमर काम होला कौन, वीडियो टी शेष पर्यंत देखिए एवं रफ खातार नोट करके रखिदेव, ना स्क्रीनशॉट गोटे गोटे नहीं। देखो प्रथम क्वेश्चन देछि कौन, कुली खा उपाधि किए पाइथिले। पिलामाने कुली खा उपाधि किए पाइथिले, बढ़िया क्वेश्चन टे। फास्ट रू आसी एटा तुम किए निजामुल मुल्क किए पाइथिले, निजामुल मुल्क। तबे देछि तरुण इटाली दल किए गठन करथिले। तरुण इटाली दल हमर किए गठन करथिले। तो करेक्ट आंसर कौन है? जोसेफ माजिनी। किए? जोसेफ माजिनी हमर कौन करले? तरुण इटाली दल गठन करथिले। तो बुझी पाइले ना पिलामाने? बुझी पाइलानी? तापर देखिदबा 3 नंबर क्वेश्चन टी कौन देछि पिलामाने। 3 नंबर क्वेश्चन देछि, गिव मी ब्लड बा मते रक्त दियो, मु तुमको स्वाधीनता देबी। आई विल गिव यू फ्रीडम। कथा किए कहथिले पिलामाने? कथा किए कहथिले? ए कथा हमर कहथिले किए? से वीरपुत्र सुभाष चंद्र बोस, जे कि हमर कटक रे जन्म ग्रहण करथिले। तबे नेक्स्ट क्वेश्चन कौन अछि हम देखिदबा। क्वेश्चन नंबर 4 बा 4 नंबर क्वेश्चन देछि, आम देश रे केउ दलीय व्यवस्था प्रचलित होइछि। पिलामाने आम देश रे केउ दलीय व्यवस्था प्रचलित होइछि? करेक्ट आंसर कौन है? बहुदलीय व्यवस्था। बहुदलीय व्यवस्था आम देश रे प्रचलित होई अछि। तो देछि 5 नंबर क्वेश्चन, राज्य सरकारंकर केउ विभाग शांति श्रृंखला रक्षा करथांती। जो राज्य सरकारंकर हमर केउ विभाग शांति श्रृंखला रक्षा करिथांती? अर्थ विभाग, ना शिक्षा विभाग, ना गृह विभाग, ना स्वास्थ्य विभाग। पिलामाने करेक्ट आंसर टी कौन है? पिलामाने गृह विभाग हो कौन करेक्ट आंसर। तापर 6 नंबर क्वेश्चन टी कौन देछि देखिदबा। पिलामाने 6 नंबर क्वेश्चन कौन देछि? प्रथम क्वेश्चन देछि कौन, सिपाही विद्रोह डैश मसिया रे होइथिला। पिलामाने सिपाही विद्रोह हमर केते मसिया रे होइथिला? 1857 मसिया रे हमर सिपाही विद्रोह होइथिला। असहयोग आंदोलन 1930 मसिया रे होइथिला। भारत छाड़ आंदोलन 1942 मसिया रे होइथिला। सिपाही विद्रोह रे किए हमर ये करथिले, तांको नाम होछि कौन? एनफिल्ड बंधुक व्यवहार करने शहीद मंगल पांडे। तापर 7 नंबर क्वेश्चन देखिदबा, चतुर्दश लुई डैश रो राजा थिले। हमर जो चतुर्दश लुई से केउठार राजा थिले? पिलामाने फ्रांस रो राजा। लुई शासन केउठी होइथिला? फ्रांस रे, बा फरासी जोटा हम कहउछे फ्रांस। तापर 8 नंबर क्वेश्चन टी कौन अछि देखिदबा। देखो 8 नंबर क्वेश्चन कौन अछि, सिपाही विद्रोह बेले। सिपाही विद्रोह बेले किए भारतर गवर्नर जनरल थिले? लॉर्ड कॉर्नवालिस, ना लॉर्ड कैनिंग, ना लॉर्ड माउंट बैटेन, ना लॉर्ड चर्चिल। तो किए थिले हमर करेक्ट आंसर कौन है? लॉर्ड कैनिंग। लॉर्ड कैनिंग इज योर कौन करेक्ट आंसर। तापर क्वेश्चन नंबर 9 देछि कौन, निम्नोक्त मध्यरु डैश एक अस्थायी सभा। अस्थायी सभा पिलामाने कौन? लोकसभा, राज्यसभा, संसद, ना विधान परिषद। तो करेक्ट आंसर कौन? लोकसभा होछि कौन गोटे अस्थायी सभा। लोकसभा होछि गोटे अस्थायी सभा। पिलामाने करेक्ट आंसर सरी जाइछि। एथरा नेक्स्ट देबा कौन? नेक्स्ट क्वेश्चन कौन अछि आम्भे देखिबा। तो देखो 10 नंबर कौन अछि हमर, गोटे राजनीति विज्ञान रु गोटे क्वेश्चन टी आसी अछि। क्वेश्चन नंबर 10, पंचायत समिति रो सरकारी अधिकारी किए अटंती? पिलामाने जो पंचायत समिति रो सरकारी अधिकारी किए? बीडीओ बा बीडीओ। बीडीओ रो फुल फॉर्म कौन? ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर। कौन? ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर। पिलामाने मने रखिथबो। नेक्स्ट कौन सब क्वेश्चन अछि देखिया। पिलामाने वीडियो टी परीक्षा भलो हबो, वीडियो टी शेष पर्यंत देखो। बुझी पाइले ना पिलामाने? बुझी पाइलेनी? तापर 11 नंबर कौन अछि देखिदबा, चिरस्थायी बंदोबस्तर काम जेमिति सरकारक द्वारा खजणा आदाय करिबा, सेहिपरि रवतारी बंदोबस्तर काम कौन? प्रत्येक भाବରେ खजଣାର ତଦାରଖ କରିବା, ପ୍ରଜାଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକ ଭାବରେ ଖଜଣା ତଦାରଖ କରିବା। ତାପରେ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ କ୍वेଶ୍ଚନ ନମ୍ବର 12 ଆମର ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥିଲେ କଣ? ରାମକୃଷ୍ଣ ମିଶନ ନାମକ ସେ ସଂସ୍ଥା ଗଠନ କରିଥିଲେ। ସେଇଭଳି ସେ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ, ସେପରି ବ୍ରାହ୍ମ ସମାଜର ପ୍ରତିଷ୍ଠାତା କିଏ? ରାଜା ରାମମୋହନ ରାୟ। କିଏ? ରାଜା ରାମମୋହନ ରାୟ। ତ ବୁଝିପାଇଲ ନା ପିଲାମାନେ? ବୁଝିପାଇଲନି?
ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 13 କଣ ଅଛି ଦେଖିଦେବା। ମୂର୍ତ୍ତି ପୂଜାର ବିରୋଧ। ମୂର୍ତ୍ତି ପୂଜା ଯୋଉ ହଉଛି ବିରୋଧ ଥିଲା କୋଉ ସମାଜର ମୁଖ୍ୟ? ବ୍ରାହ୍ମ ସମାଜର। ସେହିପରି ଜାତି ପ୍ରଥାର ବିରୋଧ କେଉଁ ସମାଜର ମୁଖ୍ୟ ଥିଲା? ପ୍ରାର୍ଥନା ସମାଜ। ପିଲାମାନେ କିଏ? ପ୍ରାର୍ଥନା ସମାଜ। ତ ପିଲାମାନେ ପ୍ରାର୍ଥନା ସମାଜର ପ୍ରତିଷ୍ଠାତା କିଏ? ମହାଦେବ ଗୋବିନ୍ଦ ରାଣା। ମହାଦେବ ଗୋବିନ୍ଦ ରାଣା ଦେ। ତ ବୁଝିପାରିଲ ନା ବୁଝିପାରିଲନି? ତାପରେ ମନେ ରଖ ଶ୍ରମିକ ମହାସଂଘ ହଉଛି କଣ? ସଂଘୀୟ ଗୋଷ୍ଠୀ। ସେହିପରି ଯାଦବ ମହାସଭା ଆମ୍ବର କେଉଁ ଗୋଷ୍ଠୀ? ଅଣସଂଘୀୟ ଗୋଷ୍ଠୀ। ଏହା ହଉଛି କଣ? ଗୋଟେ ଅଣସଂଘୀୟ ଗୋଷ୍ଠୀ। ପିଲାମାନେ ବୁଝିପାରିଲ ନା ବୁଝିପାରିଲନି? ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କଣ ଅଛି ଦେଖିଦେବା। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 15। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଆମର ରାଜ୍ୟ ଶାସନ ଦଳର ମୁଖ୍ୟ। ସେହିପରି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କଣ? କେନ୍ଦ୍ର ଶାସନ ଦଳର ମୁଖ୍ୟ। ତ ବୁଝିପାରିଲ ନା ପିଲାମାନେ ବୁଝିପାରିଲନି? ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 16 ଠୁ ଆମେ ଦେଖିଦେବା। ଦେଖ 16 ନମ୍ବର କଣ ଅଛି? 16 ନମ୍ବର ଫୋର୍ଟ ସେଣ୍ଟ ଜର୍ଜ କଲିକତାରେ ଅବସ୍ଥିତ। ଫୋର୍ଟ ସେଣ୍ଟ ଜର୍ଜ ଆମର କଲିକତାରେ ଅବସ୍ଥିତ ଲେଖା ହେଇଛି। ରେଖାଙ୍କିତ ପଦକୁ ନ ବଦଳେ ମାନେ ଫୋର୍ଟ ସେଣ୍ଟ ଜର୍ଜକୁ ବଦଳିବନି, ହେଲେ କଲିକତାରେ ଅବସ୍ଥାକୁ ବଦଳେଇ ପାରିବ। ପିଲାମାନେ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର କଣ ହେଇଯିବ? ମାନ୍ଦ୍ରାଜ ବା ଚେନ୍ନାଇ ଆମର କୋଲକାତାରେ ନାଇଁ ପିଲାମାନେ, ଏଇଟା ହେଇଯିବ କଲିକତାରେ ଅବସ୍ଥିତ ଆମର କଣ? ହଁ ପିଲାମାନେ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର କଣ? ଫୋର୍ଟ ସେଣ୍ଟ ଜର୍ଜ ଆମର କୋଉଠି ଅବସ୍ଥିତ? ମାନ୍ଦ୍ରାଜ ବା ଚେନ୍ନାଇ ଠାରେ ଅବସ୍ଥିତ। ଆଉ ତମେ ଡ୍ୟାସ କଲିକତାରେ ଅବସ୍ଥିତ ରେଖାଙ୍କିତ ପଦଟାକୁ ବଦଳେଇକି ଆଉ ଇଡେନ ଗାର୍ଡେନ ଲେଖିଦବ। ଫୋର୍ଟ ସେଣ୍ଟ ଜର୍ଜ ଆମର କୋଉଠି ଅବସ୍ଥିତ? ମାନ୍ଦ୍ରାଜ ବା ଚେନ୍ନାଇ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 17 କଣ ଅଛି ଦେଖିଦେବା। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 17 ଏଠି କ୍ଲିୟର ଭଏସ ଶୁଭୁଛି ତ? ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପିଲାମାନେ ଦେଇଛି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କ୍ରିମିଆ ଯୁଦ୍ଧ କେତେ ମସିହାରେ ହୋଇଥିଲା ପିଲାମାନେ? 1854 ମସିହାରେ। କେତେ ମସିହାରେ? 1854 ମସିହାରେ। ରେଖାଙ୍କିତ ପଦଟିକୁ ବଦଳେଇବ ନାହିଁ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କଣ ଦେଇଛି? ଆଲାନ ଅକ୍ଟୋଭିଆନ ହ୍ୟୁମ କେତେ ମସିହାରେ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ? ପିଲାମାନେ କେତେ ମସିହାରେ? 1885 ମସିହାରେ। ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସର ପ୍ରତିଷ୍ଠାତା କିଏ? ଆଲାନ ଅକ୍ଟୋଭିଆନ ହ୍ୟୁମ। ପିଲାମାନେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଟାକୁ ଭଲ ଭାବରେ ପଢିକି ସଦାବେଳେ ଆନ୍ସର ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ। ତାପରେ ଦେଖିଦେବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 19। ପରୀକ୍ଷା ସମସ୍ତଙ୍କର ଭଲ ହବ, କେହି ଟେନସନ ନିଅନି। ତମ କାମ ରଫ୍ ଖାତାରେ ଧରିକି ଟିକେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଟାକୁ ପ୍ରାକ୍ଟିସ କର ଏବଂ ଭିଡିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖ। ତାପରେ ଦେଇଛି ବିଧାନ ମଣ୍ଡଳର ଦୁଇଟି ସଦନ, ବିଧାନ ପରିଷଦ, ଲୋକ ପରିଷଦ। ପିଲାମାନେ କଣ? ବିଧାନ ମଣ୍ଡଳର ଦୁଇଟି ସଦନ, ଗୋଟେ ହଉଛି ବିଧାନ ପରିଷଦ ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ବିଧାନ ସଭା। ବୁଝିପାରିଲ ନା ବୁଝିପାରିଲନି? ତାପରେ 19 ନମ୍ବର କଣ ଦେଇଛି? ସରି ଯାଇଛି। 20 ନମ୍ବର ଦେଇଛି ରାଷ୍ଟ୍ରର ନୀତି ନିର୍ଦ୍ଧାରକ ରାଷ୍ଟ୍ରପତି। ପିଲାମାନେ ରାଷ୍ଟ୍ର ନୀତି ନିର୍ଦ୍ଧାରକ କିଏ? ନୀତି ନିର୍ଦ୍ଧାରକ କିଏ? ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ବା ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର, ପିଏମ, ମୋଦି ସରକାର, ପିଏମ। ତେଣୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 21 କଣ ଦେଇଛି ପିଲାମାନେ? କନ୍ୟା ହତ୍ୟାର ଦୁଇଟି ମୁଖ୍ୟ କାରଣ ଲେଖ। ପିଲାମାନେ 2 ମାର୍କିଆ 5ଟି। 2 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଭଳିଆ 20 ରୁ 30 ଶବ୍ଦ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତର ଲେଖିବ। 20 ରୁ 30 ଶବ୍ଦ ମାନେ 3 ଧାଡିରୁ 4 ଧାଡି ବା 3 ରୁ 4 ଧାଡି ଭିତରେ ଲେଖିଲେ ହେଇଯିବ ଆଉ। ଦେଖ କନ୍ୟା ହତ୍ୟାର ପିଲାମାନେ ପ୍ରମୁଖ କାରଣ ପିଲାମାନେ ଲେଖା ହେଇଯାଇଛି, ଟିକେ ସ୍କ୍ରିନସଟ ଟିକେ ନେଇଯା। କନ୍ୟା ହତ୍ୟାର ପ୍ରମୁଖ କାରଣ ପିଲାମାନେ ଲେଖା ହେଇଯାଇଛି, ସ୍କ୍ରିନସଟ ଟିକେ ନେଇଯା। କନ୍ୟା ହତ୍ୟାର ପ୍ରମୁଖ କାରଣ କଣ? ତ ପିଲାମାନେ ବୁଝିପାରିଲ ନା? ନେଇ ସାରିଥିବ। 22 ନମ୍ବର ଦେଖ କଣ ଦିଆଯାଇଛି? ଭାରତୀୟ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମରେ ନରମପନ୍ଥୀ ମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକଳାପ ସଂକ୍ଷେପରେ ବର୍ଣ୍ଣନା କର। ତ 2 ପ୍ରକାର ଅଛନ୍ତି, ଗୋଟେ ହଉଛି ନରମପନ୍ଥୀ ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି କଣ? ଚରମପନ୍ଥୀ। ତ ନରମପନ୍ଥୀଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ କଣ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି? ଦେଖ ଏଇଠି କ୍ଲିୟର କଟ ଲେଖା ହେଇଯାଇଛି, ତମେ ଗୋଟେ ସ୍କ୍ରିନସଟ ନେଇଯାଏ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କଣ ଅଛି ଦେଖିଦେବା। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 22 ସରିଯାଇଛି। ପିଲାମାନେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 23 ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା। ପିଲାମାନେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 23 କଣ ଦେଇଛି? ଷ୍ଟାମ୍ପ ଆଇନ କେବେ ଓ କାହିଁକି ପ୍ରଣୟନ କରାଯାଇଥିଲା? ଷ୍ଟାମ୍ପ ଆଇନ କେବେ ଆଉ କାହିଁକି ପ୍ରଣୟନ କରାଯାଇଥିଲା? ତ ପିଲାମାନେ ଦେଖ ଏଇଠି ଆନ୍ସର ଲେଖି ଯାଇଛି, କେବେ ମାନେ ଲେଖା ହେଇଛି। ତମେ ଗୋଟେ ସ୍କ୍ରିନସଟ ନେଇଯା। ପିଲାମାନେ ମୁଁ କହୁନି ଭିଡିଓଟି ଲେନ୍ଦି ହବ ବା ଡେରି ହବ। ବୁଝିପାରିଲ ନା ବୁଝିପାରିଲନି? ତାପରେ 24 ନମ୍ବର କଣ ଦିଆଯାଇଛି? ଭାରତୀୟ ଜାତୀୟ ରାଜନୈତିକ ଦଳ କହିଲେ ସେମାନେ କଣ ବୁଝା? ଯେଉଁ ରାଜନୈତିକ ଦଳ ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ଲୋକସଭା ନିର୍ବାଚିତ ବା କୌଣସି 4ଗୋଟି ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚିତ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଥିବେ। ତ ପିଲାମାନେ ଏଟା କ୍ଲିୟର କଟ ଆନ୍ସର ଲେଖିଦବ। ମୁଁ ଆଉ କହୁନି, କହିଲେ ବହୁତ ଡେରି ହେଇଯିବ। ତମେ ଆନ୍ସର ସିଟରେ ଲେଖିକି ରଫରେ ପ୍ରାକ୍ଟିସ କରିଦେଇକି ଏକ୍ଜାମକୁ ଯିବ। ସମସ୍ତଙ୍କର ଏକ୍ଜାମ ଟି ବହୁତ ଭଲ ହବ। ତାପରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 25 ଦେଇଛି କଣ? ତୁମେ ଯଦି ଜିଲ୍ଲାପାଳ ହବ ମୁଖ୍ୟତଃ କେଉଁ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟ ସବୁ କରିବ? ପିଲାମାନେ କଣ ହେଇଯିବ? ଏଇଠି ଦେଖ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରିବ, ବିକାଶମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ କରିବ, ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟ କରିବ। ପିଲାମାନେ ଦେଖ ଆନ୍ସରଟା ତମର ସ୍କ୍ରିନ ଉପରେ ଭିଜିବୁଲ ହେଇଯାଉଛି ବା ଲେଖା ହେଇଛି। ଗୋଟେ ସ୍କ୍ରିନସଟ ମାରିଦିଅ ବା ଭିଡିଓକୁ ପଜ କରି ଆନ୍ସରଟି ରଫ ଖାତାରେ ଲେଖିକି ପ୍ରାକ୍ଟିସ କରିକି ଯାଅ।
सरी जाइए। एथर देखिए क्वेश्चन नंबर 26 बा 26 नंबर क्वेश्चन। जर्मन रो एकत्रीकरण पई बिस्मार्क को भूमिका कौन थिला? पिला माने ऑटो von बिस्मार्क जे कि हमर कोन करथिले जर्मन रो एकत्रीकरण करथिले बा एकत्रीकरण रो फादर बोली तांको कहा जे ऑटो von बिस्मार्क। तो देखो एठी यार मध्य आंसर टी क्लियर कट लिखा हो जाय कि तुम माने गोटे गोटे स्क्रीनशॉट नै जा किबा रफ पाटरे लिखि दियो। वीडियो को बंद करी कि टिके पॉज करी। तो बुझी पाइले ना बुझी पाइलेनी पिला माने। क्वेश्चन नंबर 26 नेक्स्ट देखिए कोन क्वेश्चन नंबर 27 पिला माने 100% सुपर डुपर क्वेश्चन। देखो पाइक विद्रोह रो मुख्य कारण गुडी को कोन? पाइक विद्रोह रो मुख्य कारण को कारण अर्थनैतिक शोषण विरोध राजनैतिक कारण सब क्लियर कट एठी लिखा है। एटा भी गोटे गोटे स्क्रीनशॉट नै जाओ। क्वेश्चन नंबर 28 27 तबे क्वेश्चन नंबर 28 कोन देछि? भारत रे इंग्लिश शिक्षा प्रचलन तुम मत रे आशीर्वाद ना अभिशाप? पिला माने कोन एठी लिखा है कोन प्रचलन जो विभिन्न सुविधा हमको होला एठी देखो लिखा है पिला माने भारत रे सचेतनता वृद्धि पाइला। इंग्रेज भाषा विदेश स्वाधीनता संग्राम विषय इंग्रेज भाषा ये बुद्धि पाइला सब लोक। तब क्वेश्चन नंबर 29 कौन दिया है देखिदा। क्वेश्चन नंबर 29 तुम अंचल रे जिला ग्राम्य उन्नयन संस्था डीआरडीए डेवलपमेंट रूरल उन्नयन संस्था आनुकूल्य रे केउ योजना सब कार्यकारी होइछि? पिला माने को योजना? दारिद्र्य दूरीकरण योजना, विभिन्न अनुष्ठानिक व्यक्तिगत मध्य सुसंपर्क रखा इत्यादि योजना कार्यकारी होइछि। तमे गोटे गोटे स्क्रीनशॉट नै पिला माने। क्वेश्चन नंबर 30 तबरे कोन देछि? कंध विद्रोह और पाइक विद्रोह संगठित जिला गुडी को प्रदत्त बा दिए जाइथिबा मानचित्र रे दर्शाइ देबो। पिला माने कंध विद्रोह और पाइक विद्रोह केउ अंचल होइछि? एटा पूर्व भाग, एटा पश्चिम भाग, एटा उत्तर भाग, एटा दक्षिण भाग। पिला माने ओडिसा रे केउ भाग रे हेइतिबा त माने क्लियर कट मानचित्र बहि देखि करि परियो। तो बुझि पाइले ना बुझि पिला माने पाइक विद्रोह हेइतिला एठो एई मानकरे कटक खुर्धा एरिया पाखापाखि। कंध विद्रोह केउ आड़े हेइतिला? बलांगीर आड़े बा संबलपुर कंधमाल डिस्ट्रिक्ट रे कंध विद्रोह। तो पिला माने परीक्षा पूर्वरु वीडियो टी को शेष पर्यंत देखिलो अशेष अशेष धन्यवाद। परीक्षा पूर्वरु प्रैक्टिस कर देके जा, परीक्षा समस्तकर भलो हबो। थैंक यू। देखा हबा गोटे वीडियो रे। कहि रखुछु जो माने चैनल गुटे सब्सक्राइब कर नटिए सब्सक्राइब कर दियो। वीडियो टी भल लागितले लाइक कर दियो। सांग मानक सहित शेयर निश्चित रूप से कर दियो।